हमारा तरफ से बबो के आशीर्वाद देवा से भाई भवानी से मांग के देते नहीं हंसाई खुशाई लेकी हौसल ऐसा चीज हो जाए पेट के बीमारी जो सब भाग रहेगा। तो यही के हमारे हम दुनिया के हंसाई ले कुछ कुछ कह के है तो खूब हंसब जो तरह हंसब लोग बीमारी लोगे लड़ाई सगे सगे सबे पड़ले बा सबके आशीर्वाद माई से मांग के देते नहीं कि जिंदगी सबके बना रहो बढ़िया से कि भेंट मुलाकात मौका ठेका बहुत रहो यही में पेट साले साले खिंचाते रहो। काट द लाइव मैं बहुत सुंदर कौन बाबा चले उपस्थित वाणी जैसे एसएमएस इंटरटेनमेंट कंपनी खुल रहा या एसएमएस इंटरटेनमेंट के माध्यम से कॉमेडी के भी कंपनी खुलता तो हम आपके बता दें कि जितना भी खुशी होके वाला चीज जितना मनोरंजन के चीज जितना आदमी के अच्छा करे वाला चीज बाटे ओकरा के यहाँ के लेके आगे आ रहल बानी और एक खातिर हमार बहुत शुभकामना बाटे और हमरा पिता तुल्य हमार चाचा जी बगल में बानी तो हम चाहब कि यहाँ के भी शुभकामना दें।